चल दई, एदे कपड़ा मन ला पहली धोए बर डाल देथों, फिर जाला वाला निकालहूँ। अब एदे नवरात्रि तीर में आ गे, अभी ले सफाई करहूँ, तब तो मोर नवरात्रि तक साफ सफाई होही। ए जाला, जाला अतना सारा हो गे हे, कइमे करों। एक आध कन अहू हमर घर के नहीं सोचे, चल एक आध बाई के मदद कर दों करके, अतना भी उन नहीं लगे। मी एके झन माई लोगन कतना कर डालूँ, लिपाई करों, बढ़ाई करों, कि जाला जोटर निकालों। कइसे कइसे गाँव हवे, एक झन कमइया भी नहीं मिले। चल नवरात्रि तीर आ हे, ते कन कमइया भी रथे, ते एक आध कन मदद हो जाथे। ए आदमी ल कहत हों, एक आध कन करन लग दे कर, वो करन लग दे कर करके। एकरो कान नहीं सुनाई दे, एकरो कान फूट गे हे। ए, सुन तो। काय हो? अब चल, महूँ जात हों ड्यूटी। हाँ। 8:45 बजत हे। हाँ। अउ टाइम पे टाइम हो जाथे ना, त सेठ भी चिल्लाथे वो। आय, कोई दिन भेज देथे, तोर एब्सेंट लग जाही कहिके, त मैं निकलत हों ड्यूटी, ले ते बढ़िया जाला वाला ला फर्स्ट क्लास, थोड़ा अच्छा लग गया भाई, जाला निकाले तो हाँ। भर दिया। तोर तो हाथ गोड़ में फोड़ा उपक जी, एक आध कन जाला निकाल दे अरे बेटा। पगली, मैं तोर करेच ला नहीं कहूँ। अरे गाँव में एक आध झन झाड़ू बाहरी लिपइया पोतइया आदमी त आदमी ते भिड़ा लेते ते का होती? कोनो मिलथे, यहाँ में तो सब रईस हो गे, फोकट में चावल पाथे, ओकर साथ साथ अब 1000 रुपया भी मिलत हे, तब तो कते तोर घर बनी कमा बर आही। अब चिल्ला मत रे भाई, ले ते निकालत रह। मैं चिल्लात नहीं हों, हाँ। ते जात हस ना ओती। हाँ, हाँ। मैं कहत हों, 2 किलो चूना ला लेतेस, काली खुटिया देते हूँ, घर दुआर ला लीप देते हूँ, कहत हों कि तिहार आत हे नवरात्रि तो। अच्छा, त आज साफ सफाई कर ले, हाँ। काली जुवार लिपाई पोताई कर लेबे। हाँ। ले, ठीक हे। काच कुचा लेत हों। मैं ड्यूटी छूटूँ ना, तो 2 किलो चूना धर के आ जाऊँ। हाँ, हाँ। ले फिर मैं निकलत हूँ। हाँ, हाँ। ए, सुनत हस ओ? ए, अउ का हो गे? देख भाई, मैं तोला कानो कान चेता देत हों। हाँ, हाँ। अभी तोला कुकरी मछली खाना हे त ते खा ले। अउ नवरात्रि ते जानथस, मैं नौ-नौ दिन के उपास रथों तेला। अउ कोई ते तिहार बार के दिन ते कुकरी मछली धर के आइस नहीं, त ते मोर ले बुरा कोई नहीं होही, मैं बता देत नहीं, नहीं, तो कहना कम नहीं मानो ते, मैं इसे भी ते को हाँ, हाँ, भारी। अरे, ये कभी कभार हो जाथे, वो बात ला छोड़ दे। आय, अति जग देवी देवता वाली चीज हे, अउ ते कहिबे ते बात मैं नहीं मानूँ। त अइसे करथों ना, चूना लाए बर तो लाबेच करहूँ, अउ वही डहान ले या मछरी मिले त कुकरी मिले, हाँ, ला लेबे। ला लेबे, खा पी लेबो, हाँ। रांधबे गढ़बे तहन सो जाबो। हाँ। ले चल, ठीक हे, मैं निकला ड्यूटी हे। हाँ। हाँ, हाँ। जग्गू। हाँ। यार, ये मोर चुंदी अब्बड़ झरत हे यार। ए दे, दवाई वाई देख ना। मोरो ना बहुत ज्यादा झरत, पता हे? हाँ, हाँ। त मैं ना ऑनलाइन देखत हों दवाई, मंगा के देखहूँ। देख यार, ओमा ठीक हो जाए त ना, गोबर घला म मैं मिस के देख डारे हों, तब ना रुकत हे। करियो सो कान हे मोला। हाँ। वो साले ह अइच में राथे, आज आत नहीं हे किसे। अरे आत होही, कोनो कति जुट हाई फुट हाई। अरे का हाल चाल जग्गू? हाँ, राजू भाई, जय राम, नमस्कार। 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 सुन ना करिया। हाँ। तोर से काम रहिस यार, बैठ ना। बैठ ना, बैठ ना, बैठ ना। ए देख ना, ए दवाई आत हे 2100 में। हाँ। एकदम गोरिया हो जाबे ऐश्वर्या कस। हाँ। अरे मैं बहुत ट्राई करत रहेंव भाई, मोर उमर खिया गे गा, मैं बहुत दवाई लगाएंव। आयुर्वेदिक गोबर उबर लगाए हस? अरे सब चीज लगा दे, अइसे कुछ नहीं बचे हे जेका मैं नहीं लगाएंव। तबो ले नहीं उज्जराय। अरे गोबर का, मैं सब गोबर लगा चुके हूँ। तब? आदमियों के? अरे सब बता दो ना पूरा टोटल। मानना पड़े भाई। हिम्मत ला। अब मैं सोच लिए हूँ कि मैं अब इसने जिंदगी गुजारा चला हूँ अपन। हाँ। ठीक हे, करिया हस तभो डौकी तो मिली जाना चाहिए। डौकीच नहीं मिलत हे, टेंशन हे। यार, यहू लफड़ा हे यार। मैं कई घांव गए हों गा, समझे, मैं कहे 1 एकड़ के खेत नाम तक कर लूँ से करके। लेकिन कोई राजी नहीं। अउ ऐसे वाला अउ नहीं खोजे हस के? दूजहा तीजहा। हाँ, ऐसे गरुआ बछरू सहित संग वाला। नहीं, सब ट्राई कर रहे हूँ मैं, कह अगर ना, बिहाव तो करिहों, ऐसे कहे हों, जैसे मोर एदे बिहाव भी होइस ना, हाँ, हाँ, हाँ। 1 साल के बाद मैं अउ बिहाव कर ले हों, ओखर लइका के। अरे दादी, सुन ना, मैं का बोलत हूँ? हाँ। अब यार, एती दुख दर्द सबके जिंदगी में बने बने हे, महू ल पूछबे, एहू ल पूछबे, सबके जिंदगी में दुख हवय। हाँ। मैं कहा, पार्टी वार्टी के बारे में बात करथन ना यार। अरे, पार्टी से पर तो मैं आ रहा हूँ, समझे? सुन ना, अभी का हे ना, चिकन खाए के भारी मन लगत हे। चिकन खाए के? हाँ, चिकन उकन खाब, मस्त पार्टी सार्टी, दारू उरू सब पियब। हाँ। लेकिन यार, हमन ला तो उतना अच्छा रांधे बनाए आए नहीं, अब घर में लेगबे गारी देथे। अब मोरो घर उसने यार, वो लेडी हे, नमक वमक ज्यादा डाल देथे। अरे, ढोल ढोल का एक पुआ पियाब। हाँ, हाँ। समझे, ढोल ढोल मन करथे तो। गाँव का डौकी एक नंबर बनाथे। पायल भौजी हे ना? हाँ। अरे, मजा आ जाथे यार। बिल्कुल। पिछले दारी बनाए रहिस ना, दादा रे, मैं तो पूरा खरैया के चाट दे रहे हूँ निपोर। अबे पहली नहीं बताता, जूठा खाए ना मैं नहीं खमन। नहीं, हैं? वो लास्ट बचे बुचे वाला हे। तो हमरो प्लेट ले नहीं चाट रही थी, वो तो बचे रहिस रसा। अरे तो फेंक दिएस ना। ऐसे। ले अब नहीं धोवन, अब चाट ले करके, ठीक? वही में रहतिस ना भाई, तुमन रहती आसपास में, अब तीर में कोनो चाटही यार। है ना? तो सुन ना, मैं का सोचत हँव, हाँ। ढोल ढोल तो चली, अउ कही ओका के तैं देख भाई बनाओ ना, तैं जतका कन पीबे, ओतका कन हम व्यवस्था करबो, लेकिन चिकन अच्छा बनना चाहिए। हाँ, ये बात तो है। चिकन कि मच्छी? अभी चिकन बना लेथन। मछली है, टाइमिंग हो यार, चिकन है ठीक रहे, कुकरी है। कुकरी नहीं है, अभी कुकरी बनवा लेथन। अरे देसी कुकरी है ना। ऐसे भी वो जुगाड़ खोजत रहिथे, हाँ, पता है। चल, चल तो वही ले पहली खोजथन। अब देखबे ना, वो तो एक के आखिर मान जानी पड़। अरे पिछले बार पता है? हाँ। 3 दिन के सरहा मछरी मोर से पड़े रहिस खोकसी मन ह। मैं बोले ढोल ढोल ये मछरी हवय, अभी ताजा पकड़ के लाए हैं, बना ले ऐसे कहिके। बना दिस तो खाऊ दिस। तो बनी थी। मैं कहाँ खाऊँ सरहा ले यार, वो इतना ललचाहा है। कहूँ खाए थोरे जैसे। तो काम मत नहीं गए हो, अगर काम में गए हो ना, तो फिर हमारा पूरा प्लान पूरा कैंसिल हो जाता है भाई, पूरा पछतावा हो जाएगा। वो तो ठीक है, मगर अब जय राम ढोल ढोल। जय राम गा, जय राम करिया। आ जाता ससहाय। अब भाई के भैया 9 बज गए ना। हाँ। अब मोर ड्यूटी पानी ला जाना था सर भैया। हाँ। गरीब आदमी हूँ, हाल लेना, हाल खाने वाले आदमी ताऊँ जी। अब ये दे महूँ हाँ ड्यूटी पानी भी जाए बर निकलत रहे हूँ, लेकिन तीनों तीनों कैसे ढंग के आप मन के आना जाना होथे, मोर समझ नहीं आत रे भाई। तोरे तीर काम रहिस हे। काम रहिस मोर कर? ऐसे का काम पड़ गए गुरुजी? अब तोरे सो हमर काम बन सकथे। हाँ, हाँ। बता तो। अरे बताओ भाई। सुन ना। हाँ। पीबे? ए, सेठो चिल्लात अरे मत जा बे काम यार, का एक पुआ मारता है, सीधा किंदरा। फिर दिन भर में तीन चार पुआ पी दे। अब रात दिन तो कमाई कमाई करना छे। एक दिन पार्टी कर ले। ठीक है, तो आज के काम लग दारू ना। चल, ले बल लूँ, थोड़ा बहुत ले लूँ एक आध गुटका। ठीक है ना? हाँ। तो दारू की व्यवस्था हो गया पूरा। पूरा व्यवस्था हो गई? पूरा एकदम हो गया। अउ ना, सोझे अगर पीबे तो मजा नहीं आय, सोझे दे। हाँ, वो सारे नमक चाटे वाले काम साले पसंद नहीं है। हाँ। तो चिकन बना पी के सोचत। भौजी घर में है ना? कहाँ जाए, घर में रहिथे। हाँ, वही उम्मीद रहिस हे। अब मोरो, अब तुमन कहूँ दारू पानी के व्यवस्था ला हमन करत हन, ते चिकन फिकन कहूँ, मोरो कर अभी पेमेंट वेमेंट नहीं जो। नहीं, तैं तो नंगा पुंगा सुध हम जानते छन, ऐसे पैसा कौड़ी तो रहिबे नहीं करे। तैं सिर्फ मसाला के व्यवस्था कर। बाकी सब करिया के। अरे यार, तू देख भाई। हाँ, नहीं यार। नहीं दे सकते, 300-400 बात यार, मात्र यार, साले। ले, तोही ले यार, तोही ले ज्यादा शौक लगे हे। हमन तो ऐसने हमन तो रुगड़ू आदमी, कितनी दिन खाबो, दू फर खाबो, पेट फूल जाए। तो एमा कम से कम 5-6 किलो घुसर सकत हे। आराम से। हाँ, तो मैं दारू बनी तो। दारू बन, ए, गड़बड़ बात यार। देख भाई, पिछले बार के मैं डिस्पोजल लाए रहे हूँ, तैं बोले रहे ता। हाँ। 30 रुपया मोर लागत हस, 3 महीना हो गए त दे नहीं हस। हम जलजीरा लेके आ रहे हैं। अरे जलजीरा 1 रुपया अउ 30 रुपया में अंतर नहीं है। अरे बात ये नहीं, मोर क्रेडिट नहीं हो, ले दे के हाथ पाँव जोरे में दुकान वाले दिस एक ठन। मैं नहीं धरे हूँ, चेक कर, चेक कर। तैं बता अब आगे। नहीं, ये दिखी नहीं यार। ए, तो अभी ते खातू छींचबे ची, अब नवरात्रि आहे तो कहाँ ते खातू छींचबे? दवाई, दवाई, दवाई। दवाई, ले ने यार, ते आंधी छींच, अभी दे ना, अभी दे ना भाई, हमरो ले दे। ए, बगल में दुकान हवय ब्रायलर के, हाँ। अभी दे देते पैसा मैं कौड़ी। तुरंत जात हूँ। बाद में बना लेबो, 2-3 रुपया वो दे दी, 2-3 रुपया मैं दे दूँ। दवाई व्यवस्था कर देबो हम। हाँ। हाँ। सुन ना। हाँ। लेकिन एकदम लजीज बनना चाहिए। हाँ। ठीक है। ओकर टेंशने मत ले, ऐसे ढंग के बनाथे तोर भौजी ह, थाली ला पूरा चाट दे। हाँ, हाँ, तोला बर्तन भी नहीं धोए पड़े भौजी ला। ये हवय, लास्ट में पूरा चाटी करिहा बर्तन। अरे हम तो है ना, हम दवाई पानी दे देबो न भाई अभी। ऐसने, ऐसने कह के रोज इसने खर्चा करवाथा यार, पिछले तारीख में ही खर्चा करे ना पूरा भाई, कुकरी उकरी दारू। अब सुन तो, माल बर तो जाए थे, लेकिन पीबो खाबो भी के कहत हो, हाँ। त थोड़ा कतना कन के माल वाल मंगात हो, अब तिही बता दे रे भाई, दो बाटल करवाए। दो बाटल। हाँ, हो तो जाही, है ना? अब वही डाले चकना ल भी धर के ला ली नहीं यार। वो कहाँ चकना ल कहा था? तो मैं जात हूँ। देखा ना, बनही ना। हाँ? इसमें बनही सब पूरा चिकन। हाँ, बने। 100 हो गए भाई। देख यार, करिया, तोर से उम्मीद हमें नाम से करथन यार। चल जा रे। तोर डौकी नहीं कहे नहीं यार। मैं निकला था। हाँ, चल लेके तुरंत पहुँच। हाँ, जल्दी जा। चल, ठीक है। ठीक है। ले, चलो घरे धान चलो ना। ठीक, चल। चलो बैठो। बुरा बस मत मान ले। नहीं माना, तो बता। 3-4 रुपए दे दो ना। कहाँ हस वो? कहाँ? नहीं हस का वो? तैं कइसे आगे सो? तैं तो काम में जात रहेस का? अरे हाँ, जाए बर जात रहे हूँ काम में, मन दोस्त है यार, हाँ, हाँ, देवर समझ के जाइए। ये करिया है ना, हाँ। सब काम में बिगाड़थे हा। का काम ले बिगाड़थे? ई भड़का के आ गई तोला। अरे ओकर चीज मन नहीं ला है, काम में जात रहे हूँ। अभी नवरात्रि लगे का नहीं लगे? हाँ, अउ ते कह रहे सन नवरात्रि के पहली लाबे मांस मछली मटन ते ला दे ऐसे कहिके। सुन ना, हमर पैसा कौड़ी नी लगत हे, खाए पिए के ना पूरा पैसा ल उही देत हे। बस आगी जला देबे, मिर्ची मसाला हमन कर देबो। नहीं रांधों मैं हा। अरे, 200-400 बच गे रे निपोर के। नहीं रांधों, मोर रिपाई उपाई बचे हे। भौजी, तोर से बहुत उम्मीद लेके आए हन भौजी। अरे मोर बूता हे गुड्डू, एकदम सारा। माँ कसम भौजी, हम बहुत पसंद करथन वो। ना, ना, ना। तोर रांधे ला। अगर ना, हाँ। एको पुआ को भौजी पीहूँ कही ना तो ओकरो ले लाऊँ ना, कही तो। ले चल ठीक हे। सुन ना। काय? ते समझ गे होबे। तोरो बर रंगीन आधा पाव। पक्का? हाँ, ना। अउ देख, मैं सब ला चेता देत हूँ। हाँ। अभी नवरात्रि नी लगे त मैं बना के दे देत हूँ। अउ नवरात्रि के टाइम में कोई अगर इसने धंधा करे बर आहू ना, नहीं, नहीं। त सब्बो को ले मैं मार के भगाहूँ यहाँ ले। नवरात्रि भर हम नाम नहीं लन। एक करिया ज्यादा हे ना, अउ तेला ना घुमाए मत करे कर करिया, काम बूता के टाइम में। वो पेमेंट बढ़ा के हड़ताल करे कहत रहिस, मैं तुम नेता हो कहे हूँ। मैं कौन कहत रहिस का पेमेंट बढ़ाए बर? वही कहत रहिस सेठ। मैं बोले हूँ गा, अब एके कंपनी में सब जॉब काम मत कर, मैं कहे। हाँ। मैं आज तक कम काम नहीं जाता हूँ, मैं कहे 2 साल हो गए कहिस, मैं कहे 200 रुपया बढ़ा, मैं कहे। मोको देथे कतका, 250 रुपया। अच्छा। मैं कहे मोर 300 रुपया रोजी होना चाहिए। तो 200 रुपया बढ़ा तो 300 कैसे होही पगला? हिसाब मोको नहीं आए ना। ये 450 होही। हाँ, वही 450। वो नहीं बढ़ाओ कहिस। मैं कहे 2 साल हो गए तोर यहाँ काम ही नहीं आऊँ। मैं 2 साल कीन रहा था। अच्छा करत हे। वाह, वाह, वाह। क्या बात है। मैं सस्ता में काम करबे नहीं करूँ, उसने वो कहे हाँ। काबर तो डौकी लइका रहती तब टेंशन लेते तो ना डौकी ना लइका। अरे ये सब ला छोड़ यार, भौजी ते रांधबे ना। हाँ ले चल रांधहूँ, पर बता दे तो एक बात बता। हाँ। अभी को रांधहूँ, नवरात्रि मत लो गुड्डू, 9 दिन, 9 दिन। लेकिन यार, ते वो 300-400 रुपए दे के भेजे हस, वो साले राजू अभी तक आए किसे नहीं है। अभी तक नहीं आए हैं। नहीं आए हैं। अरे दादा। अरे, काबर रोत हस जी? अरे, का होगे? का होगे? काबर रोत हस? मोर 300 रुपए यार। 300 रुपया? अब गलत ते दे हस यार। अरे, तो आधा घंटा हो गया, अभी तक राजू नहीं आए हैं। एक घाव गुड़ाखुर बर दिए रहिसे मोर दाई 20 रुपए पैसा। हाँ, हाँ। अउ मैं एक दे पाया यार, मैं पीकी हेरत रहे तालाब त। अच्छा। ये साले अभी तक नहीं आए। वो दिन जब मोको गुस्सा का चढ़िस का, अगर मोको पाते ना तो काट देता। अउ अभी हाँ। मोका लगत हे, मोर 300 रुपए के लेके भाग गे। अब ते जा रे भैया। अब मैं जात होई कती, अगर ओको पहा, अगर कुछ मनते देखत, हाँ। हाँ, तो को बुखार डाल हो इतना। भैया, भैया। सामान आ गे। कतेक लगाइस? पूरा ते जतका दिन सबके ले आए। हाँ, हाँ। पूरा, पूरा। तो तारीफ होत रहिस गुड्डू एकदम। हाँ। बहुत बढ़िया हे, बहुत बढ़िया हे, अच्छा आदमी हे करके। कुछ भी काम ला मैं जोंगथव राजू ले ना, हाँ। भगवान कसम मना नहीं करे। और साले बोलते हैं। हाँ। 5 मिनट में करही। लेकिन करथे। अरे चोरहा साले करिया, तोर बात के मैं नहीं समझत हों का? 5 मिनट का लेट होइस, तै मोर बुराई करे ला भिड़ गए, हैं? चल ठीक हे बेटा, ठीक हे। तारीफो करथे गा। तारीफो ले, करथे। तारीफ वारीफ ला बाद में करूँ, दे साहब ला। अउ तुमन लहसुन प्याज सबो ल छील छुला के रखू। थोड़कन मिर्चा बस का कम डाल दे। मिर्ची ल कम डाल। कि ना बहुत परेशानी होथे सही में। मैं काय पिछले बार खा रहे हो ना? करिया ल बवासीर हे लगथे। ठीक नहीं? बात ठीक है। हाँ। मिर्ची ला ना कम डाली। हाँ। हाँ। ढोल, ढोल। हाँ। ठीक है। तो चलो ना, वो मैदान डाहन थोड़ा बैठ के आ जाते हैं। ये करिया। अरे, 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 धर, एला धरो ना यार। एला, अरे, ओहो, ते भी निकाल दे, जेब में रखना यार। ये दबा, दबा, दबा। सुन ना। हाँ। पहले ओका बनाए था ना जी, ओकर बाद तो हम मस्त चखना उखना देते, सोचे मजा नहीं, बताए ए करिया, ए पिया तो। मोर कहाँ हे? यही में साजी हे भाई। वही में हवे? हाँ, ऐसे भुलावे मत। सुन ना, काय? ऐसे कोंटा में ला के देहूँ, काहे ये पूरा में थोड़ा हरामी हे। हाँ, हाँ। और मैं ना, पूरा एकदम ओरिजिनल माल हे। ऐसे ना? चलती वाला हो। हाँ, तब देख लेबे करिया। ले, मैं खाना वाना बनात हूँ। हाँ, ले ठीक है। जा, जा। हमन अब कैसे करी यार, अब सब्जी उब्जी बनत ले। चलो, थोड़ा टहल लेथन ना। गार्डन में चली ना यार। चलो ना, गार्डन में टहल चलो, चलो। ले, चलो, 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 चलो। हाँ। भाई, कैसे माल तो एक नंबर ला, मानना पड़ेगा, ओरिजिनल माल। माँ कसम, मोर तो तबीयत खुश हो गई। तोर कैसे लगत राजू भाई? भैया, पहली बार तोर संग ना इतना अच्छा माल मिले। ए, अउ नहीं है का यार? हैं? अउ नहीं है? माल? हाँ? ले न, मंगा लेबो, पहले पियन दे थोड़ा, स्नैक्स, चिकना उकना मंगा ले थोड़ा। अरे, चिकन के मंगाना ढोल ढोल। हाँ, ए, कहाँ रे? ए भाई! चिकन बिना ना। अरे डौकी! का हो गे? ला, चकना ला बे, चकना ला, जल्दी ला। ला दे, चकना ला। ले, बोजो खाओ, पेटला हो, तुम्हार जी छूटत रहिसे। अरे, ओकर आदत हे यार, ओकर आदत हे भाई। चल तो पहले इसमें खाओ तुम। चल ले लो, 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 तुम्हरे मन में स्वाद सुन ना। बताना भाई। सुन ना। हाँ? करिया, तैं कम खा भाई, काबर पता है? मिर्चा ज्यादा डाले, लाल लाल दिखत देख। ऐसा भी हो, थोड़ा बवासीर के थोड़ा परवाह नहीं है। मैं इलाज पानी करा लेबे। फ्री पेड में कार्ड तो रखे हंव मैं ना, सरकारी में जाके बवासीर के कोई बहुत बड़े बीमारी नो है। अरे बोलो भैया। हाँ? मानना पड़ी भौजी ला। कैसे माल कैसे बने, स्वाद कैसे? अरे पूछ मत। कैसे तोर भाभी कैसे बनाय सब्जी? अगर एमे बूंद रसा डालतिस, हाँ। स्वाद बिगड़ जातिस। हाँ। सूखा है तो तगड़ा है। मैं ड्राई के रहे हो ना। सुन ना। हाँ। मैं तो कहत हंव, मैं इनाम दे दंव का भौजी ला? वो तोर इच्छा है भाई, बोला मैं वर्णन नहीं कर सकूं। 101 रुपया के करिया की तरफ से नगद इनाम भौजी को, इसको जो बनाया है उसको। दे सकते हो, दे सकते हो। दे दो। दे सकते हो। पैसा पार्टी खातू, पैसा धरे सस। दे रहा हूँ। और जा, दे दे, दे, जा। श्रद्धा भक्ति ला कोन रोक सकत? कोन रोक सकथे श्रद्धा भक्ति ला? मजा आ गया। तो नहीं, दे दे, जा, जा ना। खावा ना। ले ना, बाद में दे यार, अभी सोच रहा। चल खा। मजाक नहीं जा रहा। हाँ, चल खाओ। लेकिन बनाए बर ना, तो बेहतरीन बनाए। मैं आज तक इसना नहीं खाया। वैसे नहीं, सही बात है। पर ना करिया भैया, हाँ। एक मुर्गा तो तैं हमला बहुत खवाए, एक आध रोज मछली खिलाया। हाँ ना। हाँ। का तो का खाओ? सुन ना, ठीक है। तो शिवनाथ नदिया जाथस ना मछली मारे, हाँ। वही डहर के लाबे भुंडी। हाँ। अउ जेन दिन भुंडा लाबे, तेन दिन बताबे, दारू वारू सब खर्चा हमार। हमार। बनाए के जवाबदारी मोर, बनाए के जवाबदारी मोर। देख। धोखा नहीं हो। धोखा नहीं होना। कोई दिन रहे, मिल गे तेकर बात है भाई, भुंडी। अउ नवरात्रि चलत रही त किस कर? अरे कुछ भी रहे, अरे छोड़ ना यार। हाँ। अरे ना। क्या काल कही? का? नदिया लेके आत हूँ। जग्गा भाई, डन। डन। करिया भैया। हाँ। कल बर डन। सुन ना, एक दिन पहली बताबे त भुंडा लास पहली। मैं कहे ना, धान नहीं तो चाउर ला चोरा घर के पैसा जुगाड़ कर। ठीक है भाई। है ना? देख लो तुमन भाई, बनाए के जवाबदारी मैं अउ मोर डौकी है ही ना। हाँ, ले चल खा ले, आओ खा लो। एक बात आऊ है। हाँ। तोर सब नहीं फंसी, तब तैं चाहे चुरा के लाबे, पर फेल नहीं होना चाहिए। हाँ, फेल नहीं। हाँ, कल बर डन। कालेच फंस बने कहूँ भाई मैं, हाँ? मैं जात रहिथों ना, मिलही तो लेके आहूँ काले। 2-3-4 दिन मिलही तो मैं, ऐसे नहीं है कि मैं तुमका नहीं पूछों ना, बात नहीं, मिलही तो तू ये जो बैठे हैं चारों झन ना, हाँ। इसने फिर बैठा। हाँ, बैठ जाओ। सुन ना, भुंडी मिलही तहीं फोन करबे, मोर में बैलेंस नहीं है भाई। अउ मोर में अगर बैलेंस नहीं रही ना, हाँ। तो मैं सीधा घर बुलाया। हाँ। हाँ। ठीक है? हाँ। ठीक है तो। ठीक है भाई। आप चलिए अब। अब चलो, ले निकलो भाई। लेकिन भुंडी के दिन खबर ला बिल्कुल करबे, अब्बड़ दिन हो गए खाए पिए नहीं, ये मजा आए। सुन ना। सुन ना। हाँ। इधर से ना गोदाम वाला चाउर बनवा दे। अच्छा, सरकारी वाले। ले भाई। छोड़ा थोड़ी पर ही घर तक। मोला? हाँ? नहीं लगे, मैं चल दूँ, ये तो तीर हावे, तुमन थोड़ा दूरिया ले निकलो, लेकिन खबर करी दूँ ना, जान ले ना, धोए मांजे पर साले डौकी ना। भाई। बोल देथों। चलो, चलिए, हमन दूरिया वाला। भौजी मोटा है, I love you बोलबे, मस्त मच्छी मुर्गा बना। आ, तारे बहुत बड़े तारीफ करूँ, तुम्हारे तीनों के बारे में तारीफ करूँ भाई। ले निकला करिए भाई ना। और कह देबे, 101 रुपया इनाम वाला ला। नेक्स्ट समय में आबे, ते समय में भुंडी लाबे, ते समय बोलूँ। हाँ, भाई, बाय, बाय। बाय। ठीक है भाई। घोषणा करे ना, ओला चेता दे रहा। हाँ, ठीक है भाई। बाय। हाँ, बाय, बाय। सुनत हस? आज से नवरात्रि चालू हो गए हे। कब से? आज से, आज से मोर उपास चालू हो गए। अच्छा। तो कानो कान चेता देथों। हाँ। अगर घर में उल्टा सीधा कोई चीज ला लेके आएस या पी के आएस, तो मोर ले बुरा कोई नहीं होई, मैं बता दे। अरे पगली, नहीं, नहीं, आज से चालू हो गई ना? आज से चालू हो गई। आज से मांस, मछली, अटन, मटन, पीना, खाना सब बंद। बंद। मतलब, हाँ, समझ गया, अब समझ गया। करिया सन दोस्ती भी बंद 9 दिन तक। काबर वो करिया बहुत ज्यादा ना बदमाश है, बता दे हूँ। ऐसे का? हाँ, मैं जात हूँ पूजा वूजा करे ले, बर। मंदिर टाइम जाता? हाँ। हाँ, हाँ, चलो, ठीक है। माता तुलसी दाई, आज से तोर उपास शुरुआत हे नवरात्रि के। जो भी मोर से गलती होही, ओला अपन बेटी समझ के मोला माफ कर दो। अउ मोर आदमी सद्बुद्धि दे। ए, सुन ना वो। काय? ए, मंदिर डहर ले आ गेस? हाँ। चल, टाइम हो गे हे ड्यूटी पानी जाए के। चल, मैं ड्यूटी निकलत हूँ। ते अपन पूजा पाठ ला कर पुरा के, नहा धो के, खाना पीना खा के, बढ़िया ते घर में आराम करबे। कइसे गोठियाथस ओ, कइसे खाना पीना खाहूँ? नौ नौ दिन के उपास होबो ता। अरे अब पुराना मुँह तो है वो, जबान ह फिसल जाथे, हैं? बढ़िया टीवी देखबे, टीवी देख ले, हाँ। है ना? मोबाइल देखबे त मोबाइल देख ले, मैं निकलत हूँ भाई। त सुन ना वो। ओए। देख, मैं तोर कानो कान चेतात हूँ, हाँ, हाँ। आज से नवरात्रि चालू हो गे हे, हाँ। जानत हस, हैं? ते मैं तोर हाथ पाँव जोड़त हूँ जी, तोर पाँव परत हूँ, हाँ। ते पिए खाए बस मत करबे। ले जावो, तोर कहना नहीं मानहूँ पगली, हैं? अउ शाम को कुछ बनावे, फरारी करे बर मोर ला ले रबे। अच्छा, फल फ्रूट, हाँ। केला, संतरा, मौसम्बी वगैरह जो भी है, ला लेबे। फरारी, चिवड़ा, हाँ। चढ़ाए लगी ना देवी दाई ला। हाँ, हाँ। ठीक है? ले चल फिर, हाँ, निकलत मैं, हाँ? निकलो। हाँ। ए ढोल ढोल, हाँ? रुक ना। अरे जय राम, जय राम। अरे कहाँ जात हस? मैं? हाँ। अब ते जानते हस भैया, हाँ। हैं? गरीब आदमी हन, काम धंधा में निकलत हों, अउ ड्यूटी जात हों, अउ ये दे नवरात्रि पर्व भी लग गे हे। सुन ना, ओए। तोर इतना काम रहिस हवय। मोर से काम? बहुत जरूरी काम रहिस तोर से। अरे देख यार, मोर टाइम हो जाई फेर ना, ये सेठ भगा देथे ना यार। सेठ भगाहा त मोर नाव लेबे, करिया के संग में रहे कहिके, सीधा बात। अरे बात का, चल बता ना यार, सब्जेक्ट मानेगा। 1.5-1.5 किलो के बड़े बड़े मछरी अतका बड़ा। देखा? ये देख ले। अरे बाप रे। दू ठन हेवय, लगभग लगभग 2-2.5 किलो के हो सकत हेवय। इतना चिचड़ ये यार। अरे पाए हम फंसे रहिस गिलेट में, हाँ। ले लाए मैं चोरी करके। छोटे हे समझ आथे साले, अतना करीब। ए लंबा हे, ए लंबा। हाँ? ए लंबा, ए लंबा। अउ एकर स्वादे कुछ अलग लगत ए हे। मोट के। स्वाद भी होही। सुन, हाँ। देख, मैं तोरे तीर आए हँव, हाँ। मैं कोई ले नहीं देखे हँव, ना राजू खोजे हँव, ना जग्गा खोजे हँव। मैं कहे मोर ढोल ढोल दोस्त ले मुलाकात करिहँव, ओका मछरी खवाहँव। तोका आज मछरी खवाहँव। ते कहाथस, सही बात ला कहाथस यार। अब दू ठन भुंडी पकड़े हे, बड़े बड़े हे। बड़े बड़े हे। नवरात्रि भी लग गे हे। अउ बाई जी साले कहत रहिस हे, मैं नवरात्रि हूँ जी, अभी मछरी कोतरी मत खाबे कहिके। अउ वइसन मच्छी ल खाबे ना त पौष्टिक चीज हे। पौष्टिक चीज हे। अब देख, मछरी का तोर बाई जी ह का कहिस हे? मैं नहीं खाऊं। अरे तैं तो खाबे। अरे हाँ, ते उपास हते। हमरो घर में ना, हमर डोकरी दाई रहे ना, तो हाँ। कहे समझे, हाँ। बाबा का, हाँ। या तिहार बार के मछरी उछरी ना, अरे तैं मत खाबे, बना भर तोर का काम हे, माई लोग के का काम हे? रांधना गढ़ना, खाना पीना। रांध भाई। बस। अपन बर तैं पताल के चटनी, मिर्चा के चटनी, आमा के चटनी, कुछ भी चटनी में खा ले। मछरी बना के हमला दे दे। हाँ, मोर बाबा भारी मारे डोकरी दाई। अरे चल, चल, चल। यही मना करे, चल देख, अगर मना, सुन ना, तैं हा लेके चल। हाँ। जा घर में अपन। अइसे का? मैं उमन के लेके आत हूँ, बनही, ओखर बाद तोर घर में पहुँचत हन हमन। अइसे का? अउ ज्यादा एती तेती करही ना, हाँ। हाँ, तो फिर अरे जा, अरे छोड़ ना, साले डौकी के साथ गल दूँ मैं। सबसे बड़ी बात ये है। हाँ। भाई, तैं हा घर के डौकाच। हाँ। साग सब्जी के व्यवस्था कोन करही जी? तैं करबे। तो बनाही कोन जी? बाई बनाही। अउ को मना करही त कोन बनाही जी? ये ते। मैं अंते लेके आऊँ बाई। बिल्कुल सही। तैं बाई नहीं बनाबे तो मैं अंते लेके आऊँ बाई। अरे वो सोच में बनाए लगा। हाँ, हाँ, हाँ। मैं तो ज्यादा कोहनी कोहनी देबे। बहुत सारे गपा गप। सुन ना। हाँ। फिक्स हे, बनना हे तोर घर में? हाँ, हाँ। फिक्स हे ना? हाँ, फिक्स, एकदम फिक्स हे। उनका बुला ले। हाँ, बुला ले। बहू लेके आ, हाँ। हाँ, ला ले बहू। नवरात्रि, माई लोग मन के नवरात्रि तिहार हे। साग हे ना, ये डबकत रही, हाँ। उतारे के पारी आही। हाँ। अब तुमन कहाँ कहाँ, कोन कोन आहू जाहू, मैं फोन कर दूँ यार तोला यार। सुन ना, हाँ। वही आदमी रहब जेन जे रहिथन का, एक्स्ट्रा आदमी को नहीं चाहिए भाई, इन पैसा दे नहीं। हाँ, हाँ। हाँ। ले चल, ठीक हे। लेके आए हो ना? हाँ। हाँ, तो फिर मैं वही दोनों झन के बलाहूँ। चारों झन, पांचों झन बैठा। चल, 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 ठीक हे। पक्का हे, बनही ना? हाँ, पक्का बनही भाई। नहीं बन, देख, पहली फोर ते था। हाँ, हाँ, हाँ। नहीं बनही ना तो मैं, भाई, खाए के मन लगत हे। अरे, नहीं बनही फिर गपा गप, गपा गप नहीं कहूँगा। हाँ। हैं? फोन लगाबे। फोन लगाहूँ, पक्का लगाहूँ। नहीं लगाबे ना तो हम पहुँच जाब आधा घंटा में। हाँ, ले, ठीक हे। जैसे भी हो, ले जा। एक बात आऊँ। हाँ। आधा किलो के ना, हाँ। वो तले वाला निकलवा दे आधा किलो। चल, ठीक हे भाई, हाँ। ठीक हे। अउ ना साग में ना, हाँ। मिर्ची बस थोड़ा कम। बिल्कुल नॉर्मल रही। चल, ठीक हे। जाना था तुम्हारा प्रॉब्लम होगा, ठीक हे। ले, मैं निकला तो। ठीक हे? हाँ, हाँ। चल रे दादा। ए, ते का करत हस? ए रे, पूजा उजा करे के तैयारी करत रहे हूँ। अरे, अच्छा, अच्छा, पूजा पाठ करत हस? हाँ। ले चल ना पूजा। काय? कैसे बस साथ मोला? नहीं, ते पूजा ले थारी वारी रख के हम बताहूँ। ले पूजा पाठ कर ले ली। ए, होगे, पूजा पाठ होगे? हाँ, पाँव परत हँव। हाँ, चल, चल, खुश रह, दूधे खा, दूधे अँचो। कइसे करथस ते हो? ए, का बस्सात हे ते ह जी? आय? कइसे अजीब से बस्सात हे? कइसे? नहीं बस्सात उसका बिछड़ी। वो का हे ना? ए, का हे वो? वो का हे ना, मैं ड्यूटी जात रहे हँव, अब रस्ता में मोर दोस्त मिल गे, कोनो करिया ला जानतेच हस, अब वो दू ठन बड़े बड़े भुंडी मच्छी वो, माँ कसम बोला, खाबे त इतना अरबी चर्बी और इतना पौष्टिक चीज हे, और महूँ थोड़ा लालचपना लग गे। अब ते नहीं खाते अलग चीज हे, लेकिन अब ते उपास वाले आदमी हस, लेकिन बना तो सकथस, रांध डरथस, कर सकथस, सब चीज ला कर सकथस। फिर हमन खा पी लेबो, ते मत खाबे। तोला एको कन लाज शरम लगथे कि नहीं लगे वो? नौ-नौ दिन के मैं दाई ला मैं अपन घर में विराजमान करवाहूँ, अउ तोला मैं कानो कान चेताहूँ, ते करिया दूर रबे करके, वो करिया बेकार हे, कुकुर का तंग। अरे दादा, वो दूर रबे कहिके, त उही डहर ले ड्यूटी जात हों ना, ओकर घर ले नहाक के ड्यूटी जात हों। तो ओकर घर ले नहाक के जात हस तो ठीक हे, तो करिया दोस्ती करे में कौन चीज हो? उपास हस, मैं बता देत हों तोला, हाँ, मैं रांधों गाड़ों नहीं। देख, करिया के बारे में ना कोई लंदर फंदर मत बोल, बतला दे हों ना। काबर ते यहाँ ते शादी होके नहीं आ रहे ना, ओकर पहली से मोर दोस्ती यारी चलत हे। मोर बात ला वो समझथे, ओकर बात ला मैं समझथों। समझ गे? दोस्ती यारी में कभी कलंक वाले बात ला ते फिर ठीक नहीं होही, बता दे। ते उंगली नीचे रख। जब तोर अतना तोर दोस्ती रही, तो वही बिहाव करके ला लेते तोर घर में। चुप है, अंते तंते बात मत करे कर। ते चुपचाप ये जल्दी से मच्छी मैं नहीं रांधत हूँ, देख, बता देत हूँ। देख, देख, तोला नहीं खाना हे ते मत खाना भगवान, ते उपास हस मत खाना, ते चटनी उटनी पीस लेबे, आलू भूजी उजी बना खा लेबे। एला तो हमन दोस्त यार सब खाबो पगली, ते बनाए में का चीज रखे? मैं ना रांधो, ना बनाओ, ना मैं छुओ, ना कुछो करो, ना मैं ठन बर्तन ला मांजो। अरे, ये मछली बना दे करके बोलत, समझ नहीं आत का तोला? नहीं बनाओ। अरे, उपास हस ना, फिर साल को मोर हाथ वाथ कोई छूट छाट जाए नहीं, तो फिर तो देखे नहीं हे, तेला दिखा दो, बतला दे हों। काला नहीं देखे हो, काला नहीं देखे हो। अरे दादा, मच्छी तो बना बोलत हे ना। मैं नहीं बनाओ, फिर बना। नहीं बनाओ। नहीं बना। नहीं बनाओ। नहीं बना। नहीं बनाओ। देख, देख, मंतल भोगा मत रे, डौकी, नहीं तो माँ कसम। ये सब वो करिया करन होत हे। मैं जानत हूँ देवार भिखारी का तरह हमर घर में झगड़ा करवा बर तो सत्यानाश करिया के। हाँ, मैं जानत हूँ। साले, दोस्ती यारी का नहीं करता। इधर, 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 इधर। चुप, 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 चुप। ये ते सोच भाई, मछली को उतरे जल्दी से जल्दी बना, वो मन अपन दोस्त असन आवत हे। बे! चुप। अरे, साले, फेंक दे बे। दाई वो। फेंक लगी। बना के रख रे साले, नहीं तो फिर तोर मुड़िया मेटला कर दूँ। मैं बताए भी नौ-नौ दिन के बाद मैं अपन भाई को फोन लगाऊँ। हेलो। हेलो। अबे। पाँव परत दीदी। खुशी रह भाई। काबर रोवत दीदी अतका? देख ना तोर भाटो मोला कतका मारे उपास आज के दिन भाई। भाटो तोला मारिस वो? हाँ भाई, मैं घर में अब नहीं रहूँ, ते आके मोला लेके जा, बता दे हो। का चीज मारिस दीदी? अरे नौ-नौ दिन के उपास हो भाई, ओकर संगवारी वो करिया नहीं हे। हाँ, हाँ। हाँ, वो कहाँ ले मछली ला के दे दे, वो मछली बना करके, बता भाई, मैं 9 दिन के उपास हूँ, मैं कैसे रांधो गड़ो मोर घर में? नहीं, नहीं, ये गलत बात हे, भाटो ना बहुत गलत करिस हे। मैं आत हूँ दीदी, ठीक हे ना? ते तुरंत आ जा भाई, मैं तो संजो में नहीं रहूँ यार। हाँ, हाँ, ले, मैं आत हूँ। हाँ। हाँ। साले अभी लोग नदिया के कुछ मछली वाला मैटर करत रहिस करिया। वो हा नदिया तो गे हों कि कहत रहिस, फोन लगाए रहे हों मैं बिहन्ना ता। हाँ, हाँ। अउ बताइस मैं भुंडा भी पाए हों कि फिर अभी तक साले ल बस्ती ल घूम डरे ना, आवासो मोहल्ला ल घूमत हन, अभी तक दिखे किसे नहीं हो। का पता यार, वो दोस्ती यारी थोड़े बदल दीस यार। नहीं, अब खर्चा ना इस बार कहीं ना तो कर देबो भाई, काहे पिछले घाव बेचारा करे रहिस। ज्यादा ओकरे हो जाथे ना। हाँ। अरे, ये कोन आथे यार? अरे, अरे सारा तैं, सॉरी, समधी तैं, कहाँ आए? जी हाँ, ढोलढोल सो। कहाँ है यार? अउ फालतू बात करत तुम मन ह। नहीं, गलती से हो जाथे ना यार। फालतू बात है यार, अब समधी महाराज है, तब पूछ लेथन जी तोला। तोर बहिनी नहीं आए का यार? वो एक झी दिखथे तेन हा, वो अच्छा टाइप के। अरे फालतू फालतू बात करथे ना। अब मजाक भाई, ये समझा नहीं लगता है। सुन ना। हाँ। कहाँ जाथस तेला बता यार? ढोलढोल के घर जाता, अपन भाटो घर। तो भाटो घर जाता। लकर था, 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 इसने टाइप यार। अरे यार, भाटो करिया के का करिया, मछली उछली बनाए ल बोलिस दीदी ला ना। हाँ, हाँ। दीदी नवरात्रि उपास हे। हाँ। तो नहीं बनाओं कहिस तो भांटो ह मार दिस दीदी ला। अरे दादी। दादा रे, ये तो गलत बात है यार, नवरात्रि में कोनो मांस मछली बनाही जी? है ना, गलत बात है ना? बिल्कुल गलत बात है। समझाए जात हे। यानी के करिया ह नदिया गे रिहिस अउ मच्छी ला के हमला बताए नहीं है, सीधा ओकरे घर चल दे हे पकवाए बर। हाँ, हाँ, ये भारी गलत बात है। जा रे भाई, तैं जा। तब लेके जाबे भौजी ला? समझा, भांटो नहीं समझ, लेके जा, हाँ। नहीं, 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 ठीक है, ठीक है। हाँ। ठीक है भाई, इसने करना चाहिए साले का। सुन ना, भौजी ले लेके जही, त रांधही कोन हमर पार्टी वार्टी बर यार? अरे वो ठीक है यार, अभी लगत हे बने गलत ले मार वार दिए हे, काय नहीं पूरी। सुन ना, ओकर घर नहीं जान, नहीं तो हमू मन ला खर्चा पानी मिल जाए। चल, सुन ना, हम गलती नहीं कर पा रहा था, चल। अबे, अरे कहाँ कहाँ हमन खोजे तुमन ला यार? हमू तो तुमन ला खोजत रहेन यार, एती ओती कती कती नहीं खोजन भाई। नदिया गे रहे ना। हाँ, कसम, कबड़ भाई। हाँ। कबड़ मछली। हाँ। दू ठी पाएंव नदिया ले। हाँ। अउ एही कती आत रहेंव। ढोल ढोल के फेंक डारेंव। मैं कहेंव, बनाना तो उंखरे घर हे भाई। मैं ढोल ढोल के दे डारे हंव, बना के रखे, चल चली सीधा। मैं तो मुर्गा खा खाए होता है। महूँ अब नवरात्रि तो मैं नहीं खावँव भाई, मैं छोड़ दिया। मुर्गा तो खाते रहते हैं। अरे अब मन पर तो खा लिया, मोर इच्छा। तैं लाए भाई तो खा लेना, हमला इच्छा नहीं है यार, तुम बताओ। मैं मछली बनवात हंव, एती मैं बलाए आत हंव तुमन का, तू मुर्गा खा के बैठे हा, मोके पता नहीं हा। भाई एक बात बता, कोन हे मैं खा डरे हंव घर में। हाँ। अब फेर तैं खाए कहिबे त कति निकल जी। तो 4 किलो के मैं खाता नहीं, मैं ढोल ढोल। तैं जान, अपन क्षमता तैं जान रे भैया। हाँ। अरे सुन ना, ले, मैं जात हंव, हाँ। है ना? पौवा पानी तू लेके आ, अउ चला उहें बैठा। सुन ना, पौवा बर पैसा भले दे देथन, लेकिन हम नहीं जान, मरना नहीं हमला। नहीं, पौवा तो चाहिए, त हम एक आध पाव दे सकत हन, लेकिन हम नहीं जाने भाई, खा डरे हन, कहाँ जाबो यार? अच्छा नहीं लगे यार, उसने खाए पेट अच्छा नहीं लगे। अब कभू नहीं खावा? नहीं खान। नहीं, कभू खाबो बाद में। बाद में, बाद में, नवरात्रि बाद में। सोच ले, मैं आज अगर कोनो नहीं चाहा ना, हाँ, तो मैं कोनो दिन अगर मछली वछली, कुकरी मुकरा कुछ बनाहा तो नहीं बनावा। ठीक है, ठीक है, ठीक है। तो हम जानत हन का, तैं अभी नाराज होए, बाद में तोला मना लेबो, तैं जा ना, तैं खा पी ना। चल। नहीं धरे। नहीं धरे। चल, आ तू तैं। नहीं, मैं अभी नवरात्रि भर छोड़ दिया यार, छोड़ दिया। तो खाना का तो, हाँ, नहीं, हाँ, मैं नहीं खाए हंव, ये अपन घर में खाइस हे, अउ मैं अभी नवरात्रि भर नहीं खाऊँ, इसे कह दिया। तो नवरात्रि के बाद तोर मोर तो चलते रही। सुन ना, तोर संगी के बात करबे ना, तो ढोल ढोल अपन सारा ल बुलाए फोन करके, वो ह लाए हे पौवा उवा सब, पूरा व्यवस्था लेके आए हे। हाँ। हाँ। बोला तो ही से करिया मोर, करिया मच्छी लेके आए हे ना, तो रांधे हे मोर दीदी हा। हाँ। तो ढोल ढोल, मैं, करिया अउ दीदी सब मिलके पार्टी करबो, वैसे कहा। हाँ, तो भाई के तुम्हारी जरूरत नहीं है। हाँ, भाई के चकोरा होही। हाँ, भाई के मैं जात हूँ, मैं जान दे रहा, मैं जात हूँ, मैं जात हूँ। सुन ना, बात जही भले फ्रिज में रखवा। अरे, वो मैं बताबो नहीं करा। अभी तक मोर भाई भी नहीं आते। पालागी दीदी। खुशी रह। ले चुप दीदी, चुप। भाटो नहीं है दीदी। नहीं हुआ। हाँ, अब भाटो नहीं देखा दीदी, भाटो में ना अच्छा तरीका से समझा रही थी। खैर, भाटो मारे के नता नो देखा रे, नहीं तो बहुत अच्छा से समझा रही थी भाटो मार मार के। अउ करिया, हाँ। ओला देख लेथव दीदी, रुकबे। रांध, मैं नहीं बताएंव तो कोनो नहीं बताही, चलो। अच्छा मजा चखाहूँ ओला। मैं कह रही तो भाई, मैं नहीं रहूँ, बिल्कुल नहीं रहूँ, मैं नवरात्रि तक ना, मैं तुम्हारे साथ जाऊँ, मैं बाबू हाँ, बिल्कुल दीदी, हाँ, हाँ। चल, हमारे साथ ना, अउ लाठी वाठी कते दीदी? वो दे आबे। हाँ। तो लाठी कैसे करबे रे? एला ना, वो करिया कहीं आहा, भूल चूक से। हाँ, तो हम वो तो खाए बर आबे कहीं ना भाटो के संग में। हाँ। हाँ, एकरे व्यवस्था जमा के रखा था दीदी। अच्छा से मारबो, करिया ल बता दे। अच्छा से मारबो, दोनों कहीं नहीं मारबो दीदी। महूँ मारहूँ। हाँ। मोर हंसिया भाजी बोले असन। हाँ, जय राम गा। जय राम, जय राम। ए, भौजी के भाई अस का तहीं? हाँ, वही है। अरे दादी रे सुन ना, वो संगी मन बताइस गा, मछली उछली सब बनवाए दिए हम, तो पूरा चखना व्यवस्था, पूरा व्यवस्था है ना? हाँ, पूरा व्यवस्था है। सुन ना, कति बैठ बता ना। नहीं, यहीं में बैठा ना। अरे बैठी ना। हाँ। अरे लेकिन ना, माने ल पड़ही तोर दीदी ले, एक नंबर बनाथे भाई। हाँ, हाँ। एक नंबर बनाथे, बनाथे। बैठ। सचिन। हाँ दीदी। एक काम कर ना भाई। हाँ। एक चद्दर ल ओढ़ा दे, खात खात कोई देखे मत, ये मांगे बर आ जाही। एक काम करथों, अइसने में भग जही, मार नहीं पाबो। कम से कम एला ओढ़े रही ना, फंस के रही त कुटकुट ले धो सकथों। जतका मोला तो भांटो मारे भाई, देख कतका रोड ऊपर ले देख देख के देख। ओढ़ा दीदी, ओढ़ा। अरे ला, काजी बोल हाथ ना, अरे साथ के लेकर। आ बाबा, अरे भाई, आ बाबा, अरे भाई, अरे भाई, अरे बाबा। अरे, तुमन यहाँ लउठी बेड़ी ल काबर धरे हो भाई? ये बन गे, सब्जी वब्जी बन गे। ते मुंह से लग मत, बता देथों मैं, समझे? तो सब्जी में आगी लग जाए। मैं जात हूँ, मोर भाई मोर लेगे ला हे। अरे, अरे। तोला सोज बाय रहना कि नहीं रहना है? अरे काम करत हो, धाम करत हो, सब बूता काम करत हो। अच्छा, त बूता काम करत है ना? हाँ। ए दीदी नवरात्रि उपास है। हाँ। त तैं 9 दिन ले मुर्गा मछली नहीं बने कहिस, काबर तो धर के लाए, काबर बनवाए? अरे तोर दीदी के ना मोर सन शादी होए के ना पहली से करिया सन दोस्ती यारी है। हाँ ना। अब एक दूसरा दोस्ती यार के नाता ला दोस्ती यार नहीं निभावत, कौन निभाई भाई? आय? तैं एक काम कर एक बे, काम कर तैं 9 दिन तक करिया तीर दोस्ती यारी निभा। हाँ। अब मैं दीदी लेके जात हूँ। अरे कैसे गोठियात हस? अरे, अरे। ए, हाँ, हर साल के तोर यही नाटक है। मैं हर साल मैं तोला चल जान दे, जान दे करके रखथों, और तैं मोर हर साल इसने करता, तेकर से मैं तोर कने एक पल नहीं रहूँ। मोर भाई मोर लेगे ला हे। अब तो करिया सन तैं दिन रात कुकरी मछली रांध के खास, या तैं भूखे मर, मोला ओकर से मतलब नहीं है। चल भाई। चल। ये दादा, ये दाई, ये दाई, ये दाई, मोर तो किस्मत फूट गया रे, मैं का करूँ रे दादा?